बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। गिलानी फोरम यूट्यूब चैनल में खुश आमदीद। आज की इस वीडियो में हम आपको पाकिस्तान में एक नए कानून के हवाले से आगाह करेंगे जिसने पाकिस्तान भर में हलचल मचा दी है कि ख्वाजा सरा या ट्रांसजेंडर क्या होते हैं, उनके हुकूक क्या हैं, और एक ऐसा कानून कि जिसमें ये कहा गया हो कि 18 साल से ऊपर के जो अफराद हैं वो अपनी जिन्स का तयन खुद करने का हक रखते हैं। इससे क्या खराबियां पैदा होंगी, और ये ट्रांसजेंडर और ख्वाजा सरा क्या है, ये कितने लोग दुनिया भर में पाए जाते हैं, और आज तक अपनी जिन्स तब्दील करने के हवाले से पाकिस्तान में कितने लोग मुख्तलिफ अदारों से या नादरा से या अदालतों से रजू कर चुके हैं। वीडियो में आगे बढ़ने से पहले आपसे गुजारिश है कि अगर आप हमारे यूट्यूब चैनल पे नए हैं तो इसे सब्सक्राइब कर लें और साथ ही बेल आइकन का बटन भी दबा दीजिए ताकि हमारी हर नई आने वाली वीडियो का नोटिफिकेशन आपको मिल सके। ये मवाद और इस पे रिसर्च पहुंचाने में हमारे साथ तावन किया है जमीयत अहले सादात पाकिस्तान के मरकज़ी चेयरमैन जनाब सैयद अफसर शाह साहब गिलानी ने। मैं इस मौका पर उनका भी शुक्रिया अदा करता हूँ कि उसने इस अहम पहलू की तरफ एक कदम उठाया है। इस्लामी जमहूरिया पाकिस्तान की किस्मत में ये अलमनाक दिन भी लिखा था कि 2018 में एक बिल ट्रांसजेंडर एक्ट के नाम से मंजूर किया गया। इस बिल को मुस्लिम लीग काफ, मुस्लिम लीग नून, तहरीक इंसाफ और पाकिस्तान पीपल्स पार्टी की 4 ख्वातीन पार्लियामेंटेरियंस ने पेश किया और तमाम पार्टीज़ की मुकम्मल हमायत से मंजूर किया गया। ये एक्ट ख्वाजा सरा इंटरसेक्स अफराद के हकूक़ के तहफ़्फ़ुज़ की आड़ में पेश और मंजूर किया गया, लेकिन दर हकीकत इस बिल के ज़रिए ट्रांसजेंडर को कानूनी तहफ़्फ़ुज़ फराहम किया गया है। इस बिल की एक शिक ये भी है कि 18 साल की उम्र के हर फर्द को ये कानूनी हक हासिल है कि वह अपनी जिन्स का तयन खुद करे। सामीन अवाम की आगाही के लिए अर्ज़ है कि इंटरसेक्स यानी ख्वाजा सरा और ट्रांसजेंडर दो मुख्तलिफ इस्तिलाहें हैं। पहले हम ख्वाजा सरा का जिक्र करेंगे कि ख्वाजा सरा वो अफराद होते हैं जिनके अंदर पैदाइशी तौर पर जिन्स की शनाख्त में इबहम पाया जाता है। दुनिया में इन अफराद की तादाद बहुत कम है। तकरीबन 1.7% अफराद ऐसे पाए जाते हैं, पैदा होते हैं कि ये एक कुदरती डिसेबिलिटी है, और ऐसे अफराद को माशरे में बाइज़्ज़त मकाम दिलाना इंसानियत का लाजमी तकाजा है, जिसके लिए जमात इस्लामी के सेनेटर मुश्ताक साहब खुद सरगर्म अमल रहे हैं। लेकिन ट्रांसजेंडर एक बिल्कुल अलग इस्तिलाह है जो उन अफराद के लिए इस्तेमाल होती है जो अपनी ख्वाहिश, नफ्सियाती रुझान और मर्ज़ी की बुनियाद पर अपनी जिन्स तब्दील करना चाहते हैं। दर हकीकत इस कैफियत को जेंडर डिस्फोरिया की बीमारी करार दिया जाता है, और इस बीमारी के मालिजीन पूरी दुनिया और पाकिस्तान में भी मौजूद हैं। इस कानून की मंजूरी के बाद कोई भी मर्द अपने आप को औरत बावर करवा सकता है और औरत मर्द होने का दावा कर सकती है, और उसके नतीजे में नादरा पाबंद है कि इस मर्द को औरत तस्लीम करे और औरत को मर्द करार दे दे। उस मर्द को हक मिल जाएगा कि वो औरतों के लिए मखसूस मकामात में दाखिल हो सके, मसलन ख्वातीन के स्विमिंग पूल्स, पब्लिक वाशरूम्स, इंतज़ार गाहें, पब्लिक ट्रांसपोर्ट में औरतों के लिए मुख्तस नशिस्तें, तालीमी अदारे वगैरह शामिल हैं। इसे ये भी कानूनी हक हासिल होगा कि वो किसी मर्द से शादी कर सके और औरत औरत से शादी कर सके। ये ख्याली या अफसानवी बातें नहीं, इसकी संगीनी को महसूस करने और उसके नताइज का इदराक हासिल करने की इंतहाई अहम ज़रूरत है। आपको ये सुनकर शायद हैरत हो कि 4 साल में, यानी 2018 में जब ये बिल पेश हुआ और उसके बाद 4 साल में तकरीबन 30,000 अफराद अपनी जिन्स तब्दील करने के लिए नादरा से रुजू कर चुके हैं। अवाम की जहालत और मुजरमाना गफलत का फ़ायदा उठाकर कानून साज अदारे के तमाम मेंबरान ने पाकिस्तान की इखलाकी तबाही और बर्बादी और ख़ानदानी निज़ाम की बुनियाद को नेस्त व नाबूद कर दिया।
LGBTQ ہم جنس پرستی کے عالمی ایجنڈے کی راہ ہموار کی ہے۔ اگر غور کیا جائے تو یہ موجودہ سیلاب اور گزشتہ زلزلے سے بھی زیادہ تباہ کن واقعہ ہے۔ اس کے خلاف صرف ایک تنہا آواز جماعت اسلامی کے سینیٹر مشتاق احمد خان کی اٹھی۔ 2018 میں جمعیت علماء اسلام نے بھی اس بل کی مخالفت کی، لیکن اب وہ بھی خاموش ہے اور صرف جماعت اسلامی کے سینیٹر مشتاق خان نے اس بل کے خلاف آواز اٹھائی اور ترامیم پیش کی، جس میں جنس کے تعین کے لیے میڈیکل بورڈ کی تشکیل اور اس کے سرٹیفکیٹ کو لازمی قرار دینے کی اہم ترین تجویز شامل ہے۔ ان کی ترامیم کو پارلیمنٹ میں بغیر دلیل کے رد کر دیا گیا اور اسلامی جمہوریہ پاکستان میں قرآن و سنت سے متصادم اور دستور پاکستان کے منافی قانون منظور کر لیا گیا۔ آپ کی توجہ کے لیے یہ نکتہ بھی نہایت عام ہے کہ اس ایکٹ کے منظور ہونے پر امریکہ کی طرف سے خوشی کا اظہار اور تعریف کی گئی، جو سراسر پاکستان کے اندرونی معاملہ میں بے جا مداخلت ہے، اور اس سے یہ اندازہ بھی لگایا جا سکتا ہے کہ پارلیمنٹ میں بیٹھے ہوئے افراد کی اصل مجبوری کیا ہے۔ جماعت اسلامی کے سینیٹر مشتاق صاحب کی انتھک محنت کے نتیجے میں سینٹ کی اسٹینڈنگ کمیٹی ان کے پیش کردہ ترامیم پر غور کرے گی اور اکتوبر میں سینٹ سے یہ بل منظور ہوگا۔ یہ ایک ماہ ہمارے لیے مہلت ہے کہ ہم اپنے معاشرتی نظام کے استحکام، دین کے تقاضوں، نسلوں کے تحفظ کے لیے ہر ممکن جدوجہد کر کے عذاب الہی سے بچنے اور اپنی آخرت کو بچانے کی سعی کر لیں۔ پاکستان کے جس شہری میں ایمان کی ہلکی سی رمق بھی باقی پائی جاتی ہو اور قرآن کریم میں قوم لوط کے انجام کی تفصیل پڑھ کر جس کے دل میں خوف کی ذرا برابر بھی لرزش پیدا ہو جائے، اسے اٹھ کھڑا ہونا چاہیے اور ہر قیمت پر اس قانون میں قرآن و سنت کے مطابق سینیٹر صاحب کی پیش کردہ ترامیم کو شامل کرنے تک چین سے نہیں بیٹھنا چاہیے۔ اگر ایسا نہ ہوا اور قانون اسی شکل میں سینٹ سے پاس ہو گیا تو پھر خدا نہ خواستہ یہ قیامت سے پہلے قیامت کا سماں ہوگا، ہمارا اسلامی تشخص قائم نہیں رہ سکے گا اور ہماری داستان تک بھی نہ ہوگی داستانوں میں۔ لہٰذا سیلاب کی تباہ کاریوں، بارشوں کی حشر سامانیوں، معاشی اندھوناکیوں کے باوجود مجھے اور آپ کو اس محاذ پر سینا سپر ہونا پڑے گا۔ علماء کرام، اسلامی نظریاتی کونسل، فیڈرل شریعت کورٹس، عدلیہ، اساتذہ، عوام، صحافی، سب کو جھنجھوڑ کر بیدار کرنا آپ کا اور ہمارا کام ہے، اگر ہمارے دلوں کے خاکستر میں ایمان کی ایک چنگاری بھی باقی ہے۔ یقیناً یہ پاکستان بھر کے لوگوں کے لیے ایک انتہائی الارمنگ سچویشن ہے اور اس کے لیے سب کو اٹھ کھڑا ہونا چاہیے تاکہ یہ بل پاس نہ ہو اور قیامت سے پہلے قیامت کے مناظر نہ ہوں۔ اگر یہ بل پاس ہو گیا تو اس معاشرے میں لوگوں کو ایک ایسا قانون مل جائے گا کہ وہ اپنی من مانیاں چلائیں گے، اس لیے سب کو اس پہ غور کرنا چاہیے اور یہ بل نہ منظور ہوتا کہ